कितने कितने लड़ जा, जा वहाँ, वहाँ हमें। देख ले, अबे सोवे लगी, मैं घूम के आ गओ, दतोन कर लई मैंने। उठ पा तनक, उठ जा। अरे उठ पा, सुबह हो गई। तुम आज सुख से सोई नहीं सकत है। गुम्मा पावे चल ले। हाँ, हम 3 दिनों से तुम्हारे गुम्मा पारत पारत। अरे हाँ, अरे हाँ, तो बिल्कुल ते खात तो खुद है, सो काय में हार रही। वो तो कहूँ लुबा कर जा, तो रोटी लेके भाई आ जाती बिन्नू पछवा से। बाई बाई कह तो बहू खटकी। हम भी बहू आ सोई घर की, ठीक है? तो दद्दा की लगी, मोई तो घरबाई लगी। पगलू। सुबह कौन तुम्हारी घरबाई का लग रही? घर बनाउने के फुट्टा घर में रहने। बनाउने है। बनाउने है तो काम चल। वही, वही यहाँ लगी है दांत। आज न लुआ जाओ तो। आज न लुआ जाओ, फिर को कहे होता, को लोई काटे। चल, आ जा। आ जा, आ जा बाबा, आज हम उई के लाने बैठी, महारानी सी बनी बनी रोटी लेके भाई आ जा। उलाती उलाती चली गया। जल्दी आ जा रोटी लेके। आओ, आ जाए। काम तो ऐसे कर रहे जैसे हाथन में मांदी लगी होए। जल्दी आ जा रोटी लेके, फिर तो भूखन मर जाए। आओ मांदी, तुम्हारे पैरन में तो नहीं लगी क्या मांदी? माँ काम चला, हाँ, जल्दी जल्दी चला। चली जाओ काम पे। आ जा, आ जा। आओ, मैं आ रही, चलो, मैं तैयारी में बता रही। ये को मुँह तो बिल्कुल तो खैयन खाई, बिल्कुल ही अपने आप में पता नहीं का समझा। ये आदमी है तो मैं ही दिखाऊँ काम के लाने। ऐसा नहीं है कि कचू से भी कावा लेवे, मैं खा ले बिल्कुल। काय? काय? दतोन हो रही, काय फेवे गुम्मा कबे पाए? अब देखिए गुम्मा कब पाए जाए गुम्मा, और लेट तो उठे हम। तू लाती घिस ले, चल माई यहाँ घिस लीजिए। तो कुल्ला उल्ला कर लेन दे मुख है। आओ चली तो आउत। वो जाने गुंडी में लेट हो गई होगी। तुम आज पंचायत में काहे बैठे? अरे पंचायत में नहीं बैठे जो तैं दतोन कर तो चले हल्के। मुँह तक कुल्ला उल्ला कर लेन दे फिर आए। हो गई बात दतोन, जो ले हम पानी से कर लो कुल्ला। और चलो सीधे। चल आ हाओ, माई धो लज्जे, चल तो। चल तो। जल्दी, जल्दी। मारा रे बिल्कुल। चड्डा जाते दूर लो। अब ते संगे कहाँ भगाता हूँ? मैं से माटी भर लिया। ये तो धउआ मुँह पे इतनो ही, का चिढ़त? तुम्हें हर चीज बताओ नहीं आउत का? हाँ, नहीं बताऊँ ना देवी, मैं भैं ले आऊँ। तो जाओ तो। समझा नहीं आउत है बात को। कि अब जो आहूँ ना। अब बैठ जा। हाँ, ये तना। माँ ना देखा, माँ ही देखा। रोटी की क्या आई थी बहू पे? क्या आए थे? और दद्दा हाँ? दद्दा हाँ खवाए आए थे। खवाए आई थी? हाँ। और घर को करिए तुम्हारे ते गुम्मा पथवा बैठी रहा। तो नया घर नहीं बनाउने का, वही पुरानन में डौराने। लिया रे ओलाती माटी लिया। अब चले ही तो वहाँ होते। चलो आ, चलो आ। दम उलात मचाऊं लगत। लिया ओलाती, ओलाती भर लिया, दो तीन चक्कर। अब दाऊ देख मैं पाव आऊं ना, मैं तो माटी बैठा रहा। पहले जे पावा लो के बाद माटी लेवे। मोय नहीं पाव ने, पावा खुदाई। इतनी तो गाड़ी से माटी दो, जे गुम्मा नहीं देखत ई साइड आ जा। लोई काटो। माटी बढ़ाता ते तो आज। महारानी हाँ तो का है, रोटी भर दे गई, दो तीन दिन और भाग गई। गुम्मा पाबो स्टार्ट नहीं हो पाओ, और तो मो चलबो स्टार्ट होगा। अब लगे तो है 3 दिना से, बे नहीं आ सकती का एक दिना? तो आई जा रोटी लेके मोई बहू। तुम्हारी बहू, तुम्हारी ना तो कर लो सब। का कर लो? मूड़ पे चढ़ा लो। काम है करने ना तो हमने थुथरी में टेवनी हो दई ना से महा बदक जे। काम की बेर आई सो मुँह फुलाऊं लगी। ढंग से बनाओ चल लोई, काम जैसो कहे थे आदमी। 3 दिना से बनाई तो रहे सो। तो का कौन हो तक होएगा, खात भी तो है 3 दिना से। एक आध दिना छोड़ी है रोटी, हम तो जो जाने जब ना खाना ना खावे तो माने। जित्तो खात नहीं हो, उससे ज्यादा खाओ अभी ले। चुप पराने। ढंग से धाय चल तनक, आराम से करने आउत काम। भगवान ने काम बांटे है कि यहाँ का करने। हमें लोई बनाउने। लोई नोई बनाउने, घर को वह काम, सो जितनो खाओ उतना ही कम। देख तो जे लोई अलग अलग धाय चल तनक, देवी तो जे हो जाए। अब पाव आलू दे। वो तो बेच गई बिल्कुल। लो, चलाओ जो सांसो। ये लोई बना रहे, बहुत है, ठीक है? तो हम तो खुद का माटी लगे ढोबे, हम कौन बैठे हैं? बहुत कमाई कर रहे तुम। हाँ, हाँ। माटी भर लिया, माटी भर लिया, मैं तो पाए ली। तो पाओ थे। चलो जा। उलाती, उलाती लिया, लेकिन माटी 10 बार चक्कर डाल दे। आहा, वो तो सब कछु में है चीज करने, इतने नहीं लगना कूखानी संगे। कहत रहो अकेले। तो मौका कौन सही है घो जात? तुम जो बताओ, जब पिसी करी थी, सो तो वादी जाने थी, सो जल्दी आदी ले लाई थी। अब जो गुम्मा पसरा सी को घाय बनना, सो हमें अकेलो लाने का? सुतरी ना चला ज्यादा, काम करने हो कह, नंता घाय पाए। सो हम तो घर ही हते थे, कहाँ लोवा ले आए थे? कहाँ ब्याह कहो तो संगे? ऊको भी तो ब्याह भाव तो, मानी कह सकत का काम? तो वहाँ साल 2 साल तो ढंग से घर में रह लेन दे, कि तोय माँ बोई ना कह पे। गुम्मा पाथ पाथ के घर बना दे से महारानी ऐस कहवे। मोनी रुकने तो। माटी को ठेठा लगा दे, राम दी गुस्सा चढ़िया मुँह में। तुम करो तो जो ही होने, और होने का है। तो शांत बैठी रह। ठीक है, तो हम भी घर जा। मत जे घर बैठे में। तो वो मत रही जो ते। वही वही की कहते, वही वही है कहाँ बीच में ले। तो भाई ऐसो कहत तो है सो। का कहत? अबे देखो, अबे धोती के बंद हो हमें, अबे लिबी थी, तो बैठ गई थी हमें पसंद की जाने। अच्छा, सो तो भाई ले देबे, ओने ना लेबे। सो हर चीज बराबर चंगना तो जो गुम्मा भी बराबर के पात है, ठीक है? हमें अकेलो नहीं रहने। जो वादा तो भगवान ने ज्ञान। हाओ। ये सॉरी चल ले आउत, घर चलाउने आउत सो। काम करने आउत आराम से, जब घर चलात हो। हाँ, उसे अकेले अकेले हाँ तो करने आउत काम। उल्टो नहीं बोल, दद्दा हाँ पतो चले, दद्दा का के, और भज्जा हाँ ना चल जा पतो। बहुत सब जने बहुत साजे हैं तुम्हारे, भज्जा और दद्दा। तो शांत बैठी रह देवी, तो ही जे हो जा। तो भज्जे लोई कहाँ बनवा रहे हैं, बैठे जात ना। ऐसी शांत नहीं जा, थुथरी चलावो, बंद कर ले तनक। गुस्सा ज्यादा ना हो, तू बहनन तो राम धी एक आध मार दे में। समझा ले अब, समझा ले दाऊ है। ते अपनो काम जैसा ही बोला ते हैं, ते अपनो काम कहता तो माटी को दो। तो हमारे बीच में है बोलन लगत। ये बीच में नहीं बोला था। काम कह चलन दे, काम हो जान दे। सबके घर बन गए, देख तो नए नए, अपने ही घर नोइया। ये देखिए कोचा भाई भड़ाने, लोहियां जे बनाई ऐसी। कह लोई बने नहीं, देखो तो नई साड़ी पहर के आए ते, का लोई ओसी बनाते हैं का, नई ये पहर साड़ी, वो काम हो रहा। जो मुँह तो देख, बड़ा सो फूलो, बड़ा सो। इसको ज्यादा मुँह चलत। देख भज्जा, समझा ना भगवान सा, नहीं तो हम जब से होगा सुनत सुनत। तो इतनी गुस्सा चढ़ा, मैंने नाच दा भाई। तो तुम ही बनाओ जी, हमसे नहीं बनती, ठीक है? हमसे नहीं बनती है, दो ही जने ले पाओ। मैं तो शांत कर रहा हूँ कि न्याय ना हो पावे। बने के तुम्हारे तो बनाए बाप, बनाऊ नहीं होए। लुगाई अरे लुगाई ले आए। वो लुगाई है ये जी, है लड़े यहाँ जी। शांत बैठ रे, माटी भर ले आ जा। अब इतनी डडई तो है। तो लोई कटवा ले तनक। हम हाँ, चला लो तनक, हाँ, जो धरो। का तुम नहीं चला पाउती? चला पाउती। जब से हम ये कहवे लगे, ठीक है? तो इतना मत हमें ज्यादा हो, देखा देखा हम सांसों मार दे मूड़ में। लगो, लगो। देख जा जे सही है। जाता बिल्कुल चाहत ही कहाई। चलो जा, माई माटी लो बैठ गए, इते ना बैठ, नंतर दो ही जने ले पाओ। काम की बेरा आई। पल्ली ले आओ ने ती एक तई बगल में, सो वही पे बिराजती, फिर बाद में ये लोई बनाउती। हमसे नहीं बनती। हमसे नहीं बनती। थक गए अब हम। भाई साहब नाराज ना हो गए। देखो गई, गेट लगा दो पहले। देखिए, एक और। लगा लो नहीं है जी लंगर मंगर में हमसे तो। कौन सा ला दे। लो जा धरी रोटी, वो हम जा रहा घरे। क्या जा रहा घरे? वो तो भज्जा हम दे यार रोटी, इतने से यहाँ जाने हैं। हमसे नहीं हो रही है, ना हमसे, हम पे होता है। देख मैं दो तीन खोए दो, पहुंच जाओ तो लाती। पका जा रोटी हो। हम नहीं लेने आ रहे, हम कह रहे हैं ना, हम नहीं पकड़ ले वाला आती। कितने कितने लड़ जा, जा वहाँ। वहाँ हमें, उनको समझ ही में नहीं आता। बड़े भज्जा ने लाता था, नहीं तो वो बस चलते राम जी में रोज पूजा करे तो इनकी। सो तो मूड़ पे चढ़ाऊ थे।